बरगड़ जिले में व्यापक मात्रा कप सिरप कारबार वृद्धि पाउथिबा बेले अपराधिक मामला बढ़िबारे लागिछि। बरगड़ सहर में पुलिस मुख्यालय थाई मध्य बरगड़ सहरर विभिन्न स्थान रे खोलाखोली निशा व्यापार चली एवं पुलिस प्रशासन एहाकु अंकुश लगाइबारे विफल होइछि। तेबे जिल्लार अन्य स्थान रे किपरि पुलिस विभाग को निशा बेपारी माने बेखातिर करी निशा कारबार चलाइथिबे ताहा सहजरे जना पड़ी जाउछि। एबे बरगड़ जिल्लार मुख्य निशा कारबारर पेंटस्थली पालटिछि पद्मपुर अंचल। पद्मपुर अंचल पड़ोशी छत्तीसगढ़ राज्य को लागि रहितबा बेले एही स्थानटी निशा व्यापारी मानक पई उत्तम चराभूमि पालटिछि। भुवनेश्वर पटु व्यापक मात्रा रे निशा द्रव्य बरगडर पद्मपुर को आसी थाए एवं पद्मपुर ही बरगड़ जिल्लार विभिन्न अंचल को पठा जाई थाए। तेबे जहाँ भी हो नूतन एसपी बरगड़ रे योगदान कला परे प्रथम थर पई व्यापक संख्यार कप सिरप एवं निशा टैबलेट कारबार करुथिबा एक गैंग को धरिबारे सफल होईछि बरगड़ पुलिस। एही गैंग रे धरा पड़िथिबा 6 जनक मध्यरु 4 जन केवल पद्मपुर अंचलर होइथिबा बेले 2 जन मात्र बलांगीर जिल्लार। भलरे देखंतु पद्मपुर अंचलर एही निशा व्यापारी मानकु जे कि आजिर युवापीढ़ी को निशासक्त कराई अपराधर दुनिया को टाणी नेउछंती। एमाने हेउछंती पद्मपुर 2 नंबर वार्ड नेहरू गलीर राकेश नायक, पद्मपुर देउलीर बिटू करई, पद्मपुर शक्तिनगर गुणनिधि साहू, पद्मपुर कुलंती अंचलर प्रशांत बारिक। एमानंक सहित बलांगीर जिल्लार निवास पुटेल और सुनील पुटेल मध्य धरा पड़िथिबा बेले पद्मपुर अंचल रे आहुरी अनेक अपराधी रहिछंती जे माने कि ब्राउन सुगर व्यापार चलाई देशर भविष्यत को बर्बाद करिबारे लागिछंती। तेबे बरगड़ पुलिस विभाग जदि तत्पर होई लगातार एपरि निशा व्यापारी मानंकु अंकुश लगाइब तेबे जिल्ला रे अपराधर मामला संपूर्ण रूपे कमिजिब।